जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के मोर चैनल राज रानी सीजी ब्लॉग में। आशा करथों आप मन एकदम बढ़िया, स्वस्थ, मस्त हो और मैं भी बढ़िया हूँ संगवारी हो। तो अपन आज के नया वीडियो ला शुरू करथन। वीडियो में आप मन पूरा बने रहू लास्ट तक, वीडियो ला पूरा देखू, लाइक, कमेंट, शेयर कर दू संगवारी हो। चलो ब्लॉग बने रहो बिना खाना पीना से। ई भाई, गैस बंद हो गए है, देखे ना, ऐसे कैसे हुआ, ऐसे कैसे हुआ? संगवारी हो, गैस हो गई रहिस बंद, मतलब गैस ऑन रहिस हे, लेकिन एती जलत नहीं रहिस हे। तो चलो, मैं थोड़ा एग्जॉस्ट पहले चालू करथों, ओकर बाद ना फिर से चालू करूँ गैस ला। पता नहीं दादा कैसे बंद हो गई रहिस हे। वीडियो में बने रहो। बिहान कैसे देखत हे, देख तो, ओदे हाँसत हे। ओए बाबू, नींद आवत हे, सोही अब ना। अउ ते हा कैसे रायपुर शहर में कैसे लागिस तोला बता? हाँ? नहीं दादा, बेकार कहत हे, अब नहीं ले गेल दोबारा ता। कैसे लागिस बाबू? अब अउ का का देखे हस? अउ एरोप्लेन, कलर वाला एरोप्लेन देखा। अउ तोर मम्मी के याद आत रहिस कि नहीं? याद आइस हे? कितना याद करत हे मम्मी ला? अतना? बहुत। बहुत सारा। अउ भाई ला, विभू भाई ला? ओ दे, काकर फोन आवत। नहीं करत रहे ना? नहीं करिस हे, झूठ बोलत हे। अउ कार चलाहस ना, कार, अउ काय काय चलाहस? कार चलाहस, अउ विभू भाई बर काय लाहस बेटा? कुछ नहीं लाए, ठेंगा। ला हे, विभू भाई बर देख आए ना बाबू? काय ला हे? अच्छा, एरोप्लेन। एरोप्लेन ले तुरंत देख आइस हे, खेलत रहिस हे। हाँ। एक मस्त अभी खेलत। हाँ बाबू, अब नेक्स्ट बार तो नहीं लेगे, लेकिन नहीं हो गे, घूम डरे सब, देख डरेस ना रायपुर शहर ला। अब विभू लेगे, ठीक है? दोनों जन जाबे। अब तोर रोल कॉल खत्म। ता, अब भाई जाही, भाई है। खत्म नहीं है। नहीं देखे हों एको घाव रायपुर शहर ला कहत रहेस कथे। नहीं ले जाऊँ मैं। गए, अब तो नहीं लेगे, अभी तो जाही एक हफ्ता बाद, राखी तिहार है सामने। संगवारी हो, राखी आज के तारीख है, आज हरे कौन सा तारीख है? सोमवार, मंगलवार, आई, सोमवार 12 तारीख, अगले सोमवार के रक्षाबंधन है। एडवांस में आप मन ला हैप्पी रक्षाबंधन, सबो भाई बहिनी मन ला रक्षाबंधन के शुभकामना। तो एको कना सबर नहीं हो, अब बेल पड़ी हो लखा बत्ती। एला भूख लागथे ना, तो एको कन सबर नहीं हो, एकदम परान ला दे देथे ना। नहीं करस ना, भाग गे। मोर भात दे, भात दे का। भूख लागत हे तो मन ला समझ नहीं आत हे दादा। दाल में दूँ, साग ह चुरे नहीं है। दाल में खाबे, दाल में। ए, सूर्यांश, भात ह, ए, दाल ह बस हवे ओतका बेर के। साग नहीं बने हे, नहीं बने हे, काला दूँ बता। बरी आलू। हाँ, खाबे? ये दादा। नहीं खाना वाना। नहीं, बंद हो गया, अब वो सब बैन कर दे। नहीं बने आज के बाद ही। तो बंद, बंद हो गया, बंद हो, नहीं बने, ठीक है, नहीं बने, ठीक है। जय जोहार संगवारी हो। काली आप मन देखे हो। संगवारी हो, अभी ना रात के बताओ के बजत हे तेला, 10:30, 11 बजत हवे, वीडियो बनाऊँ का, मतलब काली वीडियो देखे हो ना आप मन हा, बनाए रहो मैं हा, का बोलथे, का बोलथे, का वाला वीडियो भी बोला दे। ते झगड़ा करे तोला नहीं पता है, हाँ, बता। संगवारी हो, देखो, कोई भी चीज ला, कोई भी मंगाथे तो कुछ सोच समझ के ही मंगाही ना भाई। कोनो दूसर ला भी मैं एडवाइस देता हूँ, तो बिना रिसर्च करे, बिना जांच पड़ताल करे कि एकर लिए का सही का गलत है, बोला बोला नहीं। तो ये फिर मोर धर्म पत्नी आन भाई। ए सोच समझ के मंगाथा, तब थोकन सोच समझे में पूछ घलो लेकर, पूछ के घलो मंगा लेकर। वाह, तो हर चीज ले पूछना जरूरी थोड़े। तोरे बर मंगा हूँ, सरप्राइज देना चाहत रहे, ते मोहिल सरप्राइज झर्रा दे रहे तेरे भैया कल। एकदम। तो नॉर्मली तो बोले हो जी, नहीं पहनो जी, नहीं यूज करो, मोला इरिटेट करथे, बस सिंपल, नहीं मतलब नहीं। तो कल ये वीडियो डाल दिस हे, लेकिन मैं कमेंट मन ला पढ़त रहे हो मोला वीडियो डाले हो ना, तो कैसे कहत रहिस, ठीक है, वीडियो डाल दे हस ना, ठीक है का, मुँह गाली देत आदमी मन ना, तू ही बने कहत हे। मतलब भाई, ऐसे तो बहुत कम समय मिलथे संगवारी हो, मतलब कमेंट पढ़े के, लेकिन खास करके कल जो डाले रहिस ना, कल की वीडियो ला पक्का पढ़े हो। तो चलो, आप मन ला बहुत बहुत धन्यवाद कि इतना अच्छा रिस्पॉन्स दे हो, है ना, ओकर लिए रियली में बहुत बहुत धन्यवाद। काबर कि संगवारी हो, देखो, कई झन मन ला, मतलब, एला खास करके ये कंफ्यूजन रहिस हे कि मतलब मोर लिए नो है, हाँ, मैं नहीं पहना, मोला इरिटेशन लगथे। वैसे वाला नहीं, मोला पता है वो प्रेगनेंसी सेफ्टी बेल्ट हरे, बेबी बम्प अउ कमर के लिए, ओकर सेफ्टी के लिए बने हे। पर मैं का कहत हूँ, ओला ते नहीं समझे हस जी। मैं ये बोले हूँ, मोला पता है वो प्रेग्नेंट वुमेन के लिए ही बने हे, लेकिन मैं नहीं पहनना चाहत हूँ, ये बोले हूँ, मोला नहीं चाहिए। तो देखो संगवारी हो, एला ये कहत हे कि नहीं पहनोगे, ठीक है। अभी एला मजाक लगत हे ये सब चीज ह, ठीक है। जब कोई भी दर्द है ना, एकाएक नहीं बढ़े कोई चीज, धीरे धीरे, धीरे धीरे, धीरे धीरे, जब ओला ना लापरवाही करबे, ओकर लिए केयर नहीं करबे कोई भी चीज ला लेके, तो वो है ना असहनीय दर्द के रूप में आ जाथे वो चीज ह। और फिर ना महिला मन ऐसे कमर ला धरही, मोर कमर दर्द करत हे, ऐसे होवत हे, वैसे होवत हे, ऐसे करके। तो ये जो सेफ्टी बेल्ट है ना, आप मन ला मैं मेंशन कर देता हूँ, है ना, ओकर फोटो देखू कि कैसे टाइप से का चीज बने। बहुत झन दीदी मन ला मोला पढ़े से ऐसे लगिस भाई, अब हो सकथे मही कंफ्यूज हूँ करके, लेकिन मोला ऐसे लगिस कई झन मन ला ओकर मन के जैसे फीडबैक आत रहिस हे कि एला अभी मत पहनू, प्रेगनेंसी के बाद पहने के बेल्ट हरे, ऐसे करके। डिलीवरी के बाद। सॉरी, सॉरी, डिलीवरी के बाद पहने के बेल्ट हरे, ऐसे करके। तो नहीं संगवारी हो, ये डिलीवरी के बाद पहने के नो हरे, लेकिन पहन सकता हूँ। लेकिन एक्चुअली में हरे प्रेगनेंसी में जो देखो होथे का, जो 9 महीना रहिथे ना, ओमा के जो लास्ट के 3 महीना होथे, वो महिला मन बर थोड़ा से ज्यादा, मतलब हैवी हो जाथे। कई बार मतलब टमी जो है ना, बेबी बम्प जो निकलथे, ओकर वजह से ना जो कमर के जो स्पाइन है, वो थोड़ा सा ऐसे टिल्ट हो जाथे, ऐसे करके मुड़ जाथे। तो ओकर वजह से बैलेंस बनाए में ज्यादा देर तक खड़े रहिबे ना, तो ज्यादा तकलीफ होथे। तो मैं सोचे हूँ कि ये रील्स वील्स बनाथे, रील्स बनाना मतलब तो ऐसे तो नहीं कि बंद कर सकी करके, तो वो समय खड़े रहिथे, खाना बनाथे, खाना बनाबे तो 1-1.5 घंटा खड़े रहे पड़थे। तो वो समय जो है ना, जो टमी जब बढ़ही तो ओकरे वजह से एमा ज्यादा खिंचाव पड़थे। तो ये का करथे, ये जो बेल्ट है, ओला, हाँ, एक चीज है, पहने के भी कुछ ऐसे है भाई, प्रोसीजर है। ऐसे नहीं कि ऐसे बेल्ट असन कस के पहन दे, ऐसे नहीं। हल्का हाथ से, जैसे छोटे से लइका ला हमन ऐसे हल्का से पाथन ना, वैसे ही एकदम हल्का हाथ से, मतलब एमा पूरा आप मन ला खोल के दिखाया था एक बार, तो ज्यादा नहीं, मैं ऐसे बताऊँ ना, ज्यादा समझ में आही। तो थोड़ा से ऐसे पहने। ये देखो, ये जो है ना, ये पूरा ऐसे रबड़ हवय, ठीक है? कमर से ऐसे आही, ठीक है, ये दे, ऐसे करके। फोटो में दिखाऊंगी। है ना, फोटो में देख लो आप मन, हाँ। और ये जो है ना, एकदम सॉफ्ट कुशन है, देख लो, एकदम, ये दे, पोनी, मखमल जो होथे ना, वैसी टाइप से रहे। तो यही जो है ना, ऐसे बेबी बम्प ला ऐसे सपोर्ट दिही, ऐसे करके, ठीक है। और ये जो है ना, ये जो बेल्ट है, ये देखो कितना बड़े जन है, तो एला ना एडजस्ट कर सकते हो आप मन, जैसे ज्यादा टाइट सपोर्ट चाहिए तो ज्यादा, और हल्का तो हल्का, एकदम हल्का सपोर्ट दे सकते हो खड़े हो, ताकि ज्यादा देर तक बैठे में, खड़े हो में तकलीफ मत होए। एकरे सेती ये बेल्ट हरे। और एकर बहुत ज्यादा बेनिफिट है, पाँच छह ठो आप मन ला बताया था का का बेनिफिट हो सकथे तेला, है ना? देखो, आप मन ला वीडियो में आत होही कौन कौन से प्रकार के बेनिफिट है। तो खास करके बेबी बम्प ला तो ये सपोर्ट करथे ही। यहाँ जो कमर की जो नीचे वाला भाग है ना, वहाँ पास की जो हड्डी रहिथे, वहाँ पास जो दर्द होथे, वो डिलीवरी के बाद जो महिला मन ला होए होही ना, ओमन ला ज्यादा पता होही। ये जो दर्द होथे संगवारी, बहुत असहनीय टाइप से दर्द होथे, उठे बैठे में बहुत ज्यादा तकलीफ देथे। कई बार ऐसे होथे कि 3-3, 4-4, 5-5, 6-6 महीना तक दर्द जाथे। तेकर सेती ना, अभी प्रेगनेंसी के समय से अगर आप ओला बैलेंस बनाए रखो, है ना, शरीर में जो बैलेंस रही, तो जैसे एदे मैं अपन स्पाइन ला, रीढ़ की हड्डी ला सीधा करके बैठा हूँ, ठीक है, अब यही ला ऐसे झुका दूं मैं, या तो प्रेगनेंसी में ऐसे टाइप से हो जाथे महिला मन के, ये ना थोड़ा से ऐसे झुक जाथे और पेट ह ऐसे हे होथे ना, तेकर सेती ना शरीर में जो डिसबैलेंस रहिथे ना, ऐसे कमर में जो स्पाइनल हल्का से मुड़ जाथे, ओला अगर आप सपोर्ट दो तो कम मुड़ही, है ना, हल्का सपोर्ट दो ऐसे नहीं कि टाइट, ऐसे लड़का मन जैसे कमर में पहनते ना, वैसे नहीं बैंड पहनना है भाई। अब एक चीज अउ, एला ये जो बेल्ट है दिन भर नहीं पहनना है, एकर बिल्कुल भी ये नहीं है। एला सपोर्ट के लिए पहनना है तब जब जैसे, हाँ। और खाना बनाए के समय खड़े रहे ल पड़थे, वो समय आधा घंटा, ज्यादा से ज्यादा 1 घंटा, 1 घंटा से ज्यादा एला पहने के नो हे। तो महू कहत हूँ जी। ठीक है, तो वही तोला अभी नहीं पता चलत हे, रुक जा। खाना बनाए। जब वो समय आही ना, वो समय जब तैं प्रोसीजर से गुजरबे ना, तब मोर बात समझ में आही कि हाँ, तैं सही बोलत रहे जैसे करके। अब ये चीज ला ना, आज तैं भले मत पहिन, लेकिन वो समय तोला याद आही। हाँ, वो समय ला पहिनहूँ, हाँ। वही समय के लिए ही ले हंव मैं एला। तभी काबर ले हस? अरे तो दर्द देख, दर्द करत हे क्या था, तो सीधी सी बात है, अनबैलेंस की वजह से ही होथे, कहीं न कहीं दर्द हो जाए, है ना? ज्यादा देर तक बैठे रहिबे, ज्यादा देर तक खड़े रहिबे। पहिनबे कहाथे, उतनी बेर तो ज्यादा इरिटेटिंग लगथे एकदम। तो भाई, तो इरिटेशन ला देखबे थोड़ा से कि तोर जो शरीर के जो दर्द है, ओला ये करना, फिक्स करना पसंद अब अभी गर्मी में तो पूछ मत रे भैया। ओमा का आथे ना, जो बेली फैट जो रहिथे ना, ओमा ये जो है, ये पूरा ऐसे कवर वाला रहिथे, ऐसे वाला रहिथे, ताकि जो पेट के जो निकले रहिथे ना, ओला थोड़ा धीरे धीरे करके फैट जो है कम हो सके, वो फिर से ये मत होए, मतलब कोई प्रॉब्लम मत होए। संगवारी हो, आप मन है ना, ये वाला बेल्ट ला, प्रेगनेंसी बेल्ट ला, आप मन हा डिलीवरी वाला बेल्ट, डिलीवरी वाला बेल्ट समझो। जल्दी बहुत झन मन बाद पहिनथे ना, पेट अंदर करे बर या कमर के दर्द ला राहत मिले बर, वो वाला नो हरे, हा अभी के लिए ही हरे, लेकिन हाथ जोड़ से विनती है, मोर पहिने बर मत कबे, ले डाले चुपचाप धर के रखे रहो अलमारी। आज देखो, आप मन कमेंट करके बताओ, देखो डेट ला याद रखे रहो, वो समय जब आही ना, ये खुद नहीं पहिनही ना अपन से, त हाँ, ठीक है, बताओ। ठंड के दिन रही त पहिनहूँ, गर्मी रही त मैं नहीं पहिनहूँ। गर्मी, ओ, ठंडा आहीच, ठंडा ही आही, देखबे आहीच, अउ पहिनबे तैं। हाँ, ठंडा रही देख लूँ संगवारी, गर्मी में तो मैं पहिनबेच, मैं तोला बतात हूँ, आज की डेट में भविष्यवाणी करत हूँ, पहिने लगही तोला। अब मैं जबरदस्ती नहीं कराऊँ भाई, तैं खुद पहिनबे देखबे। हाँ बाबा, ठीक है। तो चलो संगवारी हो, चलो संगवारी हो, मोर हिसाब से बात ला आप मन सुन डरे हो। काबर ज्यादा बात करबे ना तो बिकट लंबा एकर गोठ बात ला सुन रहे हो, मोरो सुन रहे हो। यही कि ये हा अभी के लिए हरे, लेकिन काहे रे ला समझा दूं कमेंट करके कि ज्यादा परेशान मत कर। परेशान नहीं करत हूँ मैं, हाँ। तोला दर्द होथे ना, तो मोला भी लगथे कि भाई अब मैं वो चीज ला शब्द में बयान नहीं कर सकूं। पहिनबे कथे संगवारी हो, एकदम जिद कर देथे, पहिनबे, पहिनबे। पहिनबे, पहिनबे कि नहीं कहत हूँ, जब दर्द हो, अब दर्द करही तब पहिनबे, या दर्द होय से पहली पहिनना चाहिए इंसान। और पहिने के बेल्ट के मतलब इसे कस के, ऐसे कस के नहीं पकड़ना रहे, हल्का से, जैसे हल्का हाथ से पकड़थे ना, वो सपोर्ट बेल्ट हरे, कसे वाला बेल्ट नो है। ले ठीक है गुरु, होगे तो ज्ञान है। तोला नहीं समझा सकूं भैया मैं, बोल दे ना, समझा सके। पत्नी कोई नहीं समझा सके, सीधा कहना चाहती है कि कोई भी अपन पत्नी ला दुनिया के आपे मन समझाओ, आप मन की बात के असर होथे। कथे हा, दूसरा मन के बात ला सुन के मान लेवे कथे। हाँ, सच में होथे इसे, होथे, होथे। हम नाम नहीं लेना चाहूँ, लेकिन होथे। कुछ कुछ आदमी मन के ना जो बात के गहरा असर पड़थे। और कल बोले रहे हूँ ना मैं कि घर के जोगी जोगड़ो आन गांव के सिद्ध कहिके, ये बात सत्य हरे संगवारी हो। कोई महान व्यक्तित्व ही बोले रहिस ये बात ला कि जो घर के जो वैद्य रहिथे ना, जो जानकार व्यक्ति रहिथे, ओकर कोई वैल्यू नहीं रहे। और कोई दूसर गांव का आके वही चीज ला बताही, तो ऐसे कान दे के सुनही ना, जैसे कि कोई महान ज्ञानी व्यक्ति बतात हे, ऐसे टाइप से वो लगथे आदमी। तो संगवारी हो, चलो मिलथन एक नया वीडियो के साथ। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। ये तो फिर अब चालू हो जाही। अब मैं नहीं कहूँ भैया, तोर पहिने के मन होही पहिन लेबे, और नहीं पहिने के मन होही तो का कर सकूँ। बाय बाय, बाय बाय।